नमस्कार भाई लोग, आप सभी लोग के हमारे यूट्यूब चैनल पोइट्री अड्डा में स्वागत बा। तो भैया लोग इन कविता के शीर्षक बा आज के पीढ़ी। उम्मीद करती है रुआ लोग के पसंद आई। मान मर्यादा शानो शौकत जुबाने पे टिकात रहे, तीज त्योहार दिवाली दशहरा सबे मिल के मनात रहे। छोट बड़ चाहे बुजुर्ग सबके सत्कार होखे, गरम पानी से सबके गुड़वा धोआत रहे। बैलगाड़ी नाध के पहुनाई लोग जब जाए, अंधी भूजा गुलगुला बिस्कुट साथे साथे ले जाए। गईले उ जमाना फिर दोबारा ना आई है। आज के जनरेशन में लोग साइकिलों तक ना पूछे। राम धुन जब होखे था कचोरिये में प्रसादी मंगात रहे। मान मर्यादा शानो शौकत जुबाने पे टिकात रहे। परदेश से जब चिट्ठी आवे तो एके दूगे से पढ़ात रहे। लइका सबके झुंड बना के बाबा भी कथा सुनावल चाहे। गोबर के गोईठा माटी के खपड़ा बहुते ही पथात रहे। जड़ों में भी घूरा तरे, अड़ोसी पड़ोसी के साथ बैठात रहे। आज के पीढ़ी में धीरे धीरे बदलाव होता। मोबाइलवे में लागल सबके दिन रात होता। भूखमरी भले पहले रहे, लेकिन एक एक मुट्ठी चाउर सबके दियात रहे। मान मर्यादा शानो शौकत जुबाने पे टिकात रहे। उम्मीद करती आज के कविता पसंद आयल हुई। अगर हमार क्षेत्र के भाई बंधु देखत बानी लोगिन तो बस एगो रिक्वेस्ट बा, हमके सपोर्ट करी ताकि हमहू आगे बढ़ सकी।